थर्मस में गरम पानी नहीं मिलल दुखित भैया। अरे की बानी रजैया में राजा जी अकेली, बानी रजैया में राजा जी आइल बानी भैया के स्वागत करो। लड़के कहते कि राजा जी बहरा बाड़ो, हमार जीवन के हाल का हो, तू बैठक कहने कहो दूसरे के खींच तोहरे पर दो चार फट दे के उतार दे। थर्मस में गरम पानी नहीं मिलल दुखित भैया। आलू भरल मकुनी, आलू भरल मकुनी नियन देही आओ बोलाई चंदन बनी के बेसर हमारा सोनू सिंह भैया करे जा रहा है। बहुत बहुत दोनों भाई के जोड़ी बना रहो, परिवार बना रहो, दोस्ती बना रहो। राजा जी जमाना में नाच होला ते वो गीत गावेली जा। ठीक बगावा माई बहिनो लगाओ, तू बाबूजी लगावा नहीं रे गाओ ना तो देखो झूठो के ई दूसर को बड़े थुथुन लटकोले तो बोला बोला जाई दूसरे के खींच तारा पे उतर जाई, दिक्कत हो जाई। सवती के खींच कठौती गावा गाना गावा कंट्रोवर्सी नहीं की चाहत कि ओ हीरा से कइले बानी जीवन में। सुन लेगो ऋतु जी तारे के बात सिखा देते नहीं, पैसा सगरो मंगी हो, ये तार नौकरी बा ड्यूटी बा, लेकिन दोस्ती और समाज जब मनले बा ओकरा से कभी मुंह मत खुली हो।
जीवन में सिखा दे तनी बात। सीखो हमने से। आज ही सोनू भैया बचपन से ना मिल रही तो हम उतना फेर में ना रहती, चंदन के कह दिले रहती, अंजनी चाचा के कह दिले रहती, कहनी हाँ भाई कलाकार लोग बा हमार बात रख के आ जाला, ओइसन कलाकार के हम देखल ना चाहिए जे कलाकार के भी बात ना माने, जे 2-4-5 10 खातिर मुझ खोल लेला। आज उहे बाकी आज के बाद हम क्रिया खाते नहीं कि सोनू भैया से बोला चली रही, भाई भाई के प्रेम रही, बाकी जीवन में कोनो घमंडी गायिका के बुक ना कर सकी, हम अना को भी आग्रह कर सकी कि फलाना भैया के इज्जत बा तनी संभार दो, का भइल जे हमरा के मानेला ओकरा से जरूर आग्रह करो कि चाचा रितु जी हमार दोस्त, चलो ई सोनू भैया के चलते भइल है, ई बात के चर्चा यूट्यूब पर नहीं करे के, ई बात के समाज में ना कहल जाए। बाकी सोनू भैया दिल रोहत जान जाए, जितना गाँव नहीं गए जनू रेंजर ओवर 3-3 गो रेंजर ओवर घूमते जे दुना, लेकिन एक भी स्कॉर्पियो हमरा भी किया बा व्यवहार के बदौलत। अंजनी भैया हैं